कहल जाए कम बात, चूँकि यहाँ के समय के संदर्भ में समय के साथ समाज के नया दिशा देवे में आपन सोच के साकार कैले बानी। वो समय कैले बानी जब देश एक गुलामी के जंजीर में जकड़ रहे। स्वतंत्र भारत के एक लोग में जज्बा जगाने के रहे। आज भी वह जरूरत पड़ी है कि जौना तरीका से कला के क्षेत्र में समाज बिगड़ रहा बा, वह समाज के संजोगे खातिर मंच एक ऐसा आयोजन करे गांव में ना ब्लॉक स्तर पर भी कहीं कहीं जहां अपन पकड़ बनता या लोग के साथ कार्यक्रम के एगो समय तैयार कल जाए जहाँ योग प्राणायाम अन्य स्वास्थ्य संबंधित जानकारी भी दी जाए और साथ साथ एगो रंगमंच के कार्यक्रम भी कर दिया जोना से समाज में एगो परिवर्तन आवे। नया पीढ़ी चलचित्र के जो यहाँ के बतैनी है अभी दौर चल रहा बा। यह दौर में काफ़ी दिशा भ्रमित हो रहा बा। एक दिशा देने खातिर पुनः भिखारी ठाकुर जी के मार्गदर्शन, भिखारी ठाकुर जी के सोच चिंतन के आगे बढ़ावे में समाज के नया दिशा देने खातिर आगे आवे के पड़ी। हमने के पुण्यतिथि के अवसर पर पूछे के बड़ा मौका मिलल बा। हम गांव-गांव में जाके योग प्राणायाम दंड बैठक के माध्यम से भी जैसे यहाँ के संस्कार के चर्चा करी है। सूरज संस्कार में बड़ा मर्यादा बा। अगर सूरज संस्कार के भी मर्यादा के दर्शावल जाए और समाज में पिरो देवल जाए, स्थापित करा दी जाए, तो इस सूरज संस्कार से भारत के जवन आवे वाला जनरेशन बा बड़ा सुंदर और विचारवान पैदा हो। भारत के संस्कृति में भोजपुरी के महत्व तुलसीदास भी मागधी अवधि भोजपुरी के संगम में रामचरितमानस के रचना कैले बनी। वहाँ के भोजपुरी भले 8वें अनुसूची में दर्ज होके चाहे ना होके, समय आई वैसे तैयार करी पीढ़ी के कि वो भोजपुरी राउत 8वीं अनुसूची में दर्ज हो जाए। समय आई तो हो जाए। समय के साथ संघर्ष करे के पड़ी। भोजपुरी के आज विश्व के कई देश में बोलल जा रहा बड़ी भाषा के रूप में मान्यता खातिर कुछ मापदंड सरकार के जरूर रहेला, कुछ मजबूरी रहेला। यातना बोले वाला चाहिए, यातना लिखे पढ़े वाला चाहिए। आज कॉलेज में पढ़ावे लागल बोल यह कम प्रतिभा सम्मान की बात नहीं थी। भोजपुरी के विश्वविद्यालय विश्वविद्यालय में भी एगो प्रोफेसर बारे यह तरीका से भोजपुरी आगे बढ़ी, आवाज गति से बढ़ी। क्षेत्र के अपन अपन मर्यादा, अपन अपन भाषा बोली होला। लगभग क्षेत्र के जो भी लोग बा अपना अपना तरीका से सब लोग भाषा के अनुसूची में दर्ज करावे के मांग करते रहेला। सरकार अगर सब भाषा के माने पंजीकृत करे लगे तो बहुत बड़ा हो जाए। तो ठीक बा, भोजपुरी अनादि काल से बोल रही, लेकिन ये दिशा में कार्य करे की आवश्यकता बड़ी है। ये दिशा में कार्य बन जाई तब समाज में कुछ परिवर्तन आई, कुछ सुधार आई। इस सुधार लावे खातिर एक मापदंड तैयार करे के पड़ी। जैसे बिल्डिंग बनावे खातिर आर्किटेक्चर जवन बा पूरा मैप तैयार करेला, तो वो तरीका से मैप तैयार करे के पड़ी। आदरणीय भाई गणेश जी सहयोगी से भी हम कहब कि जवन समाज के भोजपुरिया चिंतन में लोग बा चाहे मंच के लोग बा, ये तरीका के एक प्रोजेक्ट तैयार करी जोना के सरकार से भी अनुरोध कल जाए कि हमरा के ये प्रोजेक्ट के साकार करे खातिर फंडिंग करब। अन्य जो निजी निवेशक बा, अब निवेशक की भूमिका में बात करता नहीं ना, कुछ डोनर भी यही है, दानदाता भी यही है। निवेशक जो लोग निवेश करेंगे उनको प्रॉफिट भी मिलेगा। आज लाभ और हानि पर दुनिया जब चल रहा है तो उसके अनुसार से हम कैसे एक के चलाइन वो विधि व्यवस्था लगावे के पड़ी। रंगमंच अगर कहीं आज भी गांव में रुरा करब तो 5 रुपया 10 रुपया के टिकट 2 रुपया के टिकट कटावे वाला लोग के कमी नहीं थे। लोग टिकट कटा के रंगमंच देखे आई। बशर्ते एक के गांव स्तर पर करे के प्रयास करी, ब्लॉक स्तर पर करे के प्रयास करी। शहर में भी टिकट दुकाने बांट दे। नागरिक परेशानी में अगर कार्यक्रम करब 10-10 रुपया एक दुकानदार चाहे घर से ले 10-10 रुपया दाम शहर भर में मिल जाई, लगभग 1 करोड़ फंड हो जाए।
शहर भर 10 दिन कैंपेनिंग कोई कर देता कोनो कार्यक्रम खातिर या भोजपुरी के जौन एगो उद्देश्य दे दी पना दे दी तर और लाख रुपया 10 लाख रुपया संग्रह हो सकेला बशर्ते कि एमे चले के पड़े। वैसे समाज के पड़ोसी ओकर 10 रुपया भर रिटर्न बुझाए के हमरा मिलल, मानसिक संतुष्टि मिलल, ओकरा ज्ञान मिलल, ओकरा विज्ञान मिलल, ओकरा संस्कार मिलल, ई पड़ोसे के पड़ी। अध्यात्म